सो सदा वाढय चढय भावटा देवो तुझे कृपेन जडय दैवी देण्याच्या पवित्रत्या आमचे तू देवोनी केला जेजूच्या दैविक मोगान आमकां दुरुपीत कर आमकां दुरुपीत कर दुखली मोना राखो नासा घायली काळज आशेव नासात मोगा उज्यान तुझ्या दियास घुटकर संतोषान भरून जिणी पावन तू कर दैवी देण्याच्या पवित्रत्या आमचे तू देवोनी केला जेजूच्या दैविक मोगान आमकां दुरुपीत कर आमकां दुरुपीत बापाची खुशीक खाल जावन चलो आधार मागता जियेव खालती जिणी सेवेन आमकां तुझ्या सदांच स्थिर कर त्यागाचो स्पिरे आमच्या काळजांत वाडय दैवी देण्याच्या पवित्रत्या आमचे तू देवोनी केला जेजूच्या दैविक मोगान आमकां दुरुपीत कर आमकां दुरुपीत कर सुवार्ता आमी प्रगट करू साक्षी जावन आज सदांच आमी जियेव प्रेरण तू दी आमकां भरून धैर्यान शांतीचे हाते करून आमकां चलय दैवी देण्याच्या पवित्रत्या आमचे तू देवोनी केला जेजूच्या दैविक मोगान आमकां दुरुपीत कर आमकां दुरुपीत कर रोमांगरांक बरयल्ल्या पत्रांत अध्याय 8 श्लोक 9 अशें सांगता देवाचो पवित्र आत्मो तुमचे थंय जियेता वय जाल्यार रक्तमासाचे अपेक्षे प्रमाणे न्हय बगार पवित्र आत्म्याचे कुशे प्रमाणे जियेतात मोगाचनो
सताचो स्पिरीत आमकां संपूर्ण सताच्या वाटेन सांबाळून व्हरूंक मागया. Paraklita जावंक आमी तुजी पवित्र टेंपलां जावंक आमी तुजी पवित्र टेंपलां.
शांतीच्या स्वार्थांचो नाश कर काळजा मनांचो एकवट आसा कर एकवट आसा कर एकवट आसा कर पवित्र आत्म्या जागय म्हाका मोगांत जेसूच्या वागय म्हाका वायटा विघ्नांतले निवार म्हाका सर्गी सुखाक पावय म्हाका पवित्र आत्म्या जागय म्हाका पवित्र आत्म्या कुर्पी सागोरा आमचेर देवून आमचेर देवून पवित्र आत्म्या कुर्पी सागोरा आमचेर तूं देवून आमचेर तूं देवून पवित्र आत्म्या कुर्पी सागोरा आमचेर तूं देवून आमचेर तूं देवून लाभय आमकां तुजी कुर्पी देणी बळादीक कर आमची आस्काचिणी बळादीक कर जिणी पवित्र आत्म्या कुर्पी सागोरा आमचेर तूं देवून आमचेर तूं देवून कुटमांत जियेवंक आमी माया मोगान लालेवन मागतां लाभय तुजी कृपा लाभय तुजी कृपा पवित्र आत्म्या कुर्पी सागोरा आमचेर तूं देवून आमचेर तूं देवून वावरूंक दैवीक शेतांत
निस्वार्थ मोनान तेलाक आमकां आज जेजूच्या मोगान तेलान ताच्या मोगान पवित्र आत्म्या कुरपे सागोरा आमचेर तूं देवून ये आमचेर तूं देवून ये एकवट आमचो सदांच वाडय चडय पवित्र सभा बांदूक आधार लाभय आधार तुजो लाभय पवित्र आत्म्या कुरपे सागोरा आमचेर तूं देवून ये आमचेर तूं देवून ये पवित्र आत्म्या कुरपे सागोरा आमचेर तूं देवून ये आमचेर तूं देवून ये गालातकारांक बरयल्ल्या पत्रांत अध्याय 4 श्लोक 6 आमी भुरगीं म्हूण दाखोवच्या खातीर देवान आपल्या पुताचो आत्मो आमच्या अंतस्करणांनी धाडलो आनी तो अब्बा बापा म्हणून व्हडल्यान उलो करता मोगाच्या न्हू पवित्र आत्मो आमकां बापाच्या मोगाची भुरगीं जावन कशें रुपीत करता म्हणलें ह्या कंतारांत समजून घेवया.
आमचे देवून ये आमचे देवून ये दुखैल्यान बोगसून मनोदान नीतीचे करूंक दी आधार दुखै नाशी भोगना हेरांची सदा नितळ मोग जावं दी आमचो सदाच्या आत्म्या कुरपेच्या आत्म्या आमचे देवोनी आमचे देवोनी सदाच्या आत्म्या कुरपेच्या आत्म्या आमचे देवोनी आमचे देवोनी ते सोमेस्त पवित्रत्म्यान भरले परकी भासांनी ते उलोवंक लागले. धर्मदूतांची कृत्यां अध्याय 2 श्लोक 4. मोगाच्यानो आमचे हात धन फुडें व्हरूंक आमी पवित्रत्म्या लागीं परातून मागया. ये पवित्र आत्म्या ये आमचेर तूं देवून ये पवित्र आत्म्या ये आमचेर तूं देवून ये
ಕೊರಿಂಥಿಯರಿಗೆ ಬರೆದ 2ನೇ ಪತ್ರದಿಂದ ವಾಚನ, ಅಧ್ಯಾಯ 1 ಶ್ಲೋಕ 22. ದೇವರು ನಮ್ಮ ಮೇಲೆ ತಮ್ಮ ಮುದ್ರೆಯನ್ನೊತ್ತಿ ನಮ್ಮ ಅಂತರಂಗದಲ್ಲಿ ಪವಿತ್ರಾತ್ಮರನ್ನು ಖಾತರಿಯಾಗಿ ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಪವಿತ್ರಾತ್ಮರೇ ಇಳಿದು ಬನ್ನಿರಿ, ನಿಮ್ಮ ಸ್ಪರ್ಶದಿಂದ ನಮ್ಮನ್ನು ಅಭ್ಯಂಗಿಸಿರಿ. ಪವಿತ್ರಾತ್ಮರೇ ನಮ್ಮನ್ನು ಅಭ್ಯಂಗಿಸಿರಿ. ಪವಿತ್ರಾತ್ಮರೇ ನಮ್ಮ ಆನಂದವೇ, ನೀವು ನಮ್ಮ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯವೇ. ನೀಡಬನ್ನಿ ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನ, ನೊಂದ ಈ ಬಾಳಿಗೆ ಸದಾ ಸಾಂತ್ವನ, ಸದಾ ಸಾಂತ್ವನ. ಪವಿತ್ರಾತ್ಮರೇ ನಮ್ಮ ಆನಂದವೇ, ನೀವು ನಮ್ಮ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯವೇ. ನೀಡಬನ್ನಿ ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನ, ನೊಂದ ಈ ಬಾಳಿಗೆ ಸದಾ ಸಾಂತ್ವನ, ಸದಾ ಸಾಂತ್ವನ. ಕಷ್ಟ ನಷ್ಟದಿಂದ ನಮ್ಮನ್ನು ಕಾಪಾಡಿರಿ, ದಣಿವಲ್ಲಿ ನಮಗೆ ಸುಖವ ನೀಡಿರಿ. ನಡೆವ ಹಾದಿಯ ಅರಿವನ್ನು ನೀಡಿರಿ, ಬಾಳಿಗೆ ಯಶಸ್ಸನ್ನು ಕರುಣಿಸಿರಿ. ಆತ್ಮರೇ ಕರುಣಿಸಿರಿ, ಆತ್ಮರೇ ಕರುಣಿಸಿರಿ.
ನೀವು ನಮ್ಮ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯವೇ. ನೀಡಬನ್ನಿ ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನ, ನೊಂದ ಈ ಬಾಳಿಗೆ ಸದಾ ಸಾಂತ್ವನ, ಸದಾ ಸಾಂತ್ವನ. ಕರುಣಿಸು ಹೊಸ ಸೃಷ್ಟಿ ನಾವಾಗಲು, ಸತ್ಕಾರ್ಯದಿ ಸದಾ ನಿರತರಾಗಲು. ನೀವಿತ್ತ ವರಗಳ ನಾವು ಹಂಚಲು, ನಿಮ್ಮ ಸ್ಪರ್ಶದಿಂದ ಅಭ್ಯಂಗಿಸಿ ಆತ್ಮರೇ ಅಭ್ಯಂಗಿಸಿರಿ, ಆತ್ಮರೇ ಅಭ್ಯಂಗಿಸಿರಿ. ಪವಿತ್ರ ಆತ್ಮರೇ ನಮ್ಮ ಆನಂದವೇ, ನೀವು ನಮ್ಮ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯವೇ. ನೀಡಬನ್ನಿ ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನ, ನೊಂದ ಈ ಬಾಳಿಗೆ ಸದಾ ಸಾಂತ್ವನ, ಸದಾ ಸಾಂತ್ವನ. ಬಳಿಕ ಯೇಸು ಸ್ವಾಮಿ ಜನರನ್ನು ಕಂಡು ಹೀಗೆಂದರು, ನಾನೇ ಜಗಜ್ಯೋತಿ. ನನ್ನನ್ನು ಹಿಂಬಾಲಿಸುವವನು ಕತ್ತಲಲ್ಲಿ ನಡೆಯುವುದಿಲ್ಲ, ಜೀವದಾಯಕ ಜ್ಯೋತಿ ಅವನಲ್ಲಿರುತ್ತದೆ. ಯೋವಾನ್ನನು ಬರೆದ ಸುವಾರ್ತೆ ಅಧ್ಯಾಯ 8 ಶ್ಲೋಕ 12. ನಿಮ್ಮ ಬೆಳಕ ಯೇಸುವೆ ಹರಿಸಿರಿ, ನಮ್ಮ ಭಯದ ಕತ್ತಲೆ ಓಡಿಸಿರಿ. ಕೈ ಹಿಡಿದು ನಮ್ಮನ್ನು ಮುನ್ನಡೆಸಿರಿ, ನಿಮ್ಮ ಸ್ಪರ್ಶದಿ ನಮ್ಮನ್ನು ಹರಸಿರಿ. ಪ್ರಭುವೇ ನಮ್ಮನ್ನು ಹರಸಿರಿ, ಪ್ರಭುವೇ ನಮ್ಮನ್ನು ಹರಸಿರಿ. ಪ್ರೀತಿ ಸ್ನೇಹದಿಂದ ನಾವು ಬಾಳಲು, ಕರುಣೆಯಿಂದ ಸೇವೆ ಮಾಡಲು. ನೀತಿಯ ಪಥದಲ್ಲಿ ಸದಾ ಸಾಗಲು, ಹರಸಿರಿ ನಮ್ಮನ್ನು ಓ ಯೇಸುವೇ. ನಿಮ್ಮ ಬೆಳಕ ಯೇಸುವೆ ಹರಿಸಿರಿ, ನಮ್ಮ ಭಯದ ಕತ್ತಲೆ ಓಡಿಸಿರಿ. ಕೈ ಹಿಡಿದು ನಮ್ಮನ್ನು ಮುನ್ನಡೆಸಿರಿ, ನಿಮ್ಮ ಸ್ಪರ್ಶದಿ ನಮ್ಮನ್ನು ಹರಸಿರಿ. ಪ್ರಭುವೇ ನಮ್ಮನ್ನು ಹರಸಿರಿ, ಪ್ರಭುವೇ
ನಮ್ಮ ಶಿಲುಬೆ ಹೊತ್ತು ಸದಾ ಸಾಗಲು ಆಧಾರ ನೀಡು ಓ ಯೇಸುವೆ. ನಿಮ್ಮ ಬೆಳಕ ಯೇಸುವೆ ಹರಿಸಿರಿ, ನಮ್ಮ ಭಯದ ಕತ್ತಲೆ ಓಡಿಸಿರಿ. ಕೈ ಹಿಡಿದು ನಮ್ಮನ್ನು ಮುನ್ನಡೆಸಿರಿ. ನಿಮ್ಮ ಸ್ಪರ್ಶದಿ ನಮ್ಮನ್ನು ಹರಸಿರಿ ಪ್ರಭುವೇ, ನಮ್ಮನ್ನು ಹರಸಿರಿ ಪ್ರಭುವೇ, ನಮ್ಮನ್ನು ಹರಸಿರಿ. ಪ್ರಕಟಣೆ ಗ್ರಂಥ ಅಧ್ಯಾಯ 3 ಶ್ಲೋಕ 20. ಇದೋ ಬಾಗಿಲ ಬಳಿ ನಿಂತು ತಟ್ಟುತ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಯಾವನಾದರೂ ನನ್ನ ಸ್ವರವನ್ನು ಕೇಳಿಸಿಕೊಂಡು ಬಾಗಿಲನ್ನು ತೆರೆದರೆ ನಾನು ಮನೆಯೊಳಗೆ ಪ್ರವೇಶಿಸುತ್ತೇನೆ, ಅವನ ಸಂಗಡ ಊಟ ಮಾಡುತ್ತೇನೆ ಮತ್ತು ಅವನು ನನ್ನ ಸಂಗಡ ಊಟ ಮಾಡುತ್ತಾನೆ. ಬಾಳಿಗೆನ್ನ ಯೇಸು ಬಂದೆ, ಮನದಿಯನ್ನ ಶಕ್ತಿ ತಂದೆ. ಬಾಳಿಗೆನ್ನ ಶಾಂತಿ ನೀಡಿ ಕಷ್ಟ ನಷ್ಟ ದೂರ ಮಾಡಿ ತಂದೆ ಎನಗೆ ಹೊಸ ಆಶಯ. ಬಾಳಿಗೆಲ್ಲ ಯೇಸು ಬಂದೆ, ಮನದಿಯನ್ನ ಶಕ್ತಿ ತಂದೆ. ಬಾಳಿಗೆಲ್ಲ ಶಾಂತಿ ನೀಡಿ ಕಷ್ಟ ನಷ್ಟ ದೂರ ಮಾಡಿ ತಂದೆ ಎನಗೆ ಹೊಸ ಆಶಯ.
ಸಂದೇಶನ ಸಾರಲು ನಿನ್ನನ್ನು ನಾನು ಹಿಂಬಾಲಿಸಲು ನಿನ್ನ ದಿವ್ಯ ಸಂದೇಶನ ಸಾರಲು ನನ್ನ ಶಿಲುಬೆ ಹೊತ್ತು ಸಾಗಲು ನಿನ್ನ ಹಾದಿಯಲ್ಲಿ ನಾ ನಡೆಯಲು ಬಾಳಿಗೆನ್ನ ಯೇಸು ಬಂದೆ ಮನದಿಯನ್ನ ಶಕ್ತಿ ತಂದೆ ಬಾಳಿಗೆನ್ನ ಶಾಂತಿ ನೀಡಿ ಕಷ್ಟ ನಷ್ಟ ದೂರ ಮಾಡಿ ತಂದೆ ನನಗೆ ಹೊಸ ಆಶಯ ಬಾಳಿಗೆನ್ನ ಯೇಸು ಬಂದೆ ಮನದಿಯನ್ನ ಶಕ್ತಿ ತಂದೆ ಬಾಳಿಗೆನ್ನ ಶಾಂತಿ ನೀಡಿ ಕಷ್ಟ ನಷ್ಟ ದೂರ ಮಾಡಿ ತಂದೆ ನನಗೆ ಹೊಸ ಆಶಯ एका गवळ्या भाशेन तो आपल्या हिंडाक सरयता. आपल्या हातांनी तो शेळयांक एकठांय करता. आपल्या हरद्या लागीं धरून तांकां तो व्हरता आनी दूद देतेल्या बकरयांक जागृतकायेन सोलोवन व्हरता. इसाया प्रवाद्याच्या ग्रंथांत अध्याय 40 श्लोक 11. मोगाचनो आमचो सोमी आमचो जन एकल्याचो मोग करता आनी जतन घेता. आमी जन एकले ताका महत्वाचे जावन आसा. तो 90 9 सोडता आनी सुकोन गेल्ल्या एका शेळयेक सोदून वेता. ती मेळ्ळ्या तक्षण वेंगेन दन हाडता, जतन घेता. हो संदेश या गितांत नियाळया. भक्तिकांच्या काळजात जियेवच्या देवाक आमच्या हरसून गावया. आमचे रक्षण करू मोनीस जाल्या सोडगोंडाराक आमी वाखणया. भक्तिकाच्या काळजात जियेवच्या देवाक आमच्या हसून गावया. आमचे रक्षण करूं मोनीस जाल्या सोडगोंडाराक आमी वाखणया. वाट सुकोन पयस पावताना सोदून आमकां आयलो सोमी. वाट सुकून पयस पावताना सोदून आमकां आयलो सोमी. पातकां आमची भोगसून दये वेंगेन घेतले भुजोंक मोगा. आमची भोगसून दये वेंगेन घेतली भुजो
ताका हर एकलो जतन घेता वैयक्तीक तो मोलादी ताका हर एकलो जतन घेता वैयक्तिक तो लाना मोदे कोण सेकलो नास जायना येता सोयीरादो